जल्दी जल्दी फटक देते तो वहाँ के आए ले जाके दे दे सरसों ये तेलवा खाते एगो तो ना घरे काम पड़ जाता ना कि दिन भर थक जाता नहीं हम। बाप रे बाप। अबे ना फटकाई हो अभी कहाँ जी अबे ढेर लेट बजाना था ना। बहुत अच्छा ये बताइए कहाँ गई नहीं तभी ले। अरे गई रही घूमे हो। घूमल ना छोड़ब जी जब देखा तब खाली घूमत नहीं होइसे सारा दुनिया सीख जाए लेकिन आपके तो उनको दिमाग में घुसते नहीं खे। जल्दी जल्दी हाई आई ले जाके दे दें तो मशीनिया पर उहे तो सोचता नहीं जल्दी फटक लेके जाई दे दी। तेल किनले किनाता हो आपन तेल हो जाई ना तो जौन मन करी तौन छान के बना के खाई जाई। एगो बात कहे के बा कहीं कह ना घर में चाहे एक बहरी से लेके घरे आप काम धंधा करत नहीं जी तो उनको हमरा कुछ समझिए में नहीं खियावत एक रुपया घर में बचत उचत है नहीं खे हमके तो लागत कि कोनो कुछ करत नहीं सन ई मोदी बात तो ठीक ही कहतड़ू। हमारा जनाता न कि पटीदार कुछ ना कुछ कह दिले बास तबे हमन के आगे नहीं खींजा बढ़त ना। तब का सारा दुनिया देखी तो तबो विकास नहीं खे हो। आजकल के युग जमाना ऐसा हो गइल बा ना जी कि कोई के कोई देख नहीं खे सकत समझनी आदमी देखता कि कैसे उ खुश बा का करी कि उ रोवे गावे लागे ना ठीक कहतड़ू तू तार बात में दम तो बटले बा। कहनी है कि कोनो बाबा उबा के देखती जा सुनती जा जी ना ई तो बात तू ठीक कहतड़ू लेकिन देखो छोड़ एक दो दिन के बाद चले के कहियो खाली रहे के ना तो चले के देखा ले के तो दिने रखी ना कि हो दिन चले के हो दिन चले के तावे पर न कुआं ना खोना जाला ठीक बा। जल्दी फटक आज तेल के ताव बा तेल 200 रुपया किलो भइल बा अपन हो जी तो ठीक न बा जना। हमनी के तो कोई के ना देख के जर नहीं जा लेकिन हमनी के देख के जरे वाला दुनिया में बहुत लोग बावे का करबू देख के जरे वाला के जरे दो हमन के अपन काम कर जल्दी फटक न हम आओ तन के ठीक बा। खाना निकाल के खा ले जो के रखले बानी बेटा पर ठीक है खा ले। हमारा तो ये लगा था कुछ मर्द कहब ना कि जी चल हो जो देखा दें जा सुना दें जा तो दिने यहाँ के रखी ना कि हो दिन चले के हो दिन चले के कहले बेकार बावे। हमरो माई बाबू धरती पर जिंदा रहतन तो ससुरा ई दिन दशा ना देखे के पड़ी। जेकर माई बाबू बाणन कहाँ से कहाँ पहुँच गई हम सरवा फकीर लेखा हर भर अपन लकीर के जो हतनी चल बुझा तक यही तरह जिंदगी पार हो जाई। संसार एक मोह माया के नगरी हो आ ये नगरी में जो भटकेला ना भटकते रह जाला मुआला के बादे मोक्ष मिलेला। आ जब तक ले जिए के बा आ पेट खाती तो कुछ ना कुछ करही के न पड़ी। अलख निरंजन ए बच्चा कुछ लिया भगवान भला करिहन कल्याण होई। के हो चिल्लाता बाबा गोर लागत है खुश रह कल्याणे कल्याण होखो का चलनी जनते बड़ा बाबू पापी पेट के सवाल हो पा भरा सिर मिल जाइत न तो आत्मा धन्य धन हो जाई तो चली बैठी पहले खुश हो जाती है तार घर परिवारों खुश हो जाई। मत देता नहीं तो बाबा ठीक ही बाड़ो सरवा पटीदार तरक्की पर तरक्की करता आ हम नीचे ही दबल जातनी ऐसन बाबा ले कुछ मंत्र मारवाई न कि उहो दब जा। बच्चा कुछ सोचा तब का ना ना बाबा कनी चली बैठी तो पानी वानी लेके आओ तनी का। ना ना बबुआ पानी के जरूरत नहीं खे देखो बस तारा कृपा से कुछ मिल जाई तो वो बाबा खातिर बहुत बा। बहुत घाम लगा चली तो 10 मिनट आई बैठी हो जा। चल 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 लेकाई का। अरे बबुआ का तू बात कर दल जिंदगी भर धूर में लोटिया वाला का रजगदी देते रहा कुर्सी धारा मत रहो हम भूये में बैठ रह नहीं जाना तनी बाबा हमनी के गांव घर में रीति रिवाज बा न कि कोई दुआर पावे न तो बढ़िया से पानी पियावो आ बैठावो तो पूछल हमार काम बा। ना ना ठीक है बच्चा कोनो बात नहीं के ओ खातिर हम नाराज नहीं खी। हाँ तो आई बैठी तब भेजे ए यही जे तो आनंद बा पेड़ के छाया में जौन आनंद बा तौन कुर्सी में कहाँ आनंद बा बबुआ। आहा यही जे ना आनंद आवता बच्चा। अरे बाबा इतना ठंडा हवा इजा लागेला न कि पूछी मत। अच्छा बाबा बहुत हम परेशानी में बानी। परेशानी में? हाँ अरे वो का हो
देखो तनी पटीदार सारा 2 ताला 3 ताला बनवावता आ हमार 1 ताला ले 2 ताला भइबे ना करे। अरे भगवान चाहिए तो तोहरो मनोकामना पूर्ण हो जाई हो। ऐसन कोनो मंत्र मारी न कि सारा विकासे मत करो। मेहरारू हमार ठीक न कहतिया। देखो तड़ो ई सारा ओझा सो खाले देखावा तड़ सो सुनावा तड़ सो भर सो खमनी के दबल बनी जा। मेहरारू के न कहल सुने के पड़ी जाके बाबा से हमनियों के देखावे के पड़ी। तू टेंशन चिंता में मत रह, जल तू चाहबा ना तो तार मनोकामना पूरा हो जाई। हम इहे सोचतनी जरूर सरवा हमारे बारे में कुछ शिकायत होती। चलो हनी को कुछ करवा दी। घबरा मत। लो अपना पटीदार के घर में फेंक दिया। घर में बेग पर के दोरियों पर बेग दे। अरे दोरिये पर बेच दिया। काम करी ना बाबा। अरे पूरा काम करी हो। जाए दी भले तार पटीदार के धन दौलत रही लेकिन बरकत ना होई। हाँ तो उहे हम सोचतनी बाबा। का करी बाबा चाउर तो नहीं खे पैसे दे दी का। तहार मर्जी तहार इच्छा। ली है 51 रुपया बाटे। हाँ। आ बाबा काम करी न। ए पूरा काम करी हो। आ कुटिया बता देती न तो हमको वो मेहरारू के लिया के अइती। देख वैसन कुल काम हम ना जानिना जन लो। ज्यादा भीड़ लगी आ कब भेटाई कि ना भेटाई के जानता। हम कुटिया पर ना रही ना, ये हरे हरे घूमते फिरते रही ना जन लो। अच्छा देखी बाबा हम जात ही आना तो सारा पटीदार हमार देखी न तो कही न कि ओझा गुनी के बुला के दिखवावता। अरे तू टेंशन चिंता करबे मत कर। हम ओझा गुनी थोड़े उतना होई। ठीक बा आवत रह। तू चिरौरी कर लगल है ना तब हमारा ई सब करे के पड़ल। हम के ई सब ना करी ना जन लो। नहीं जाए दी बाबा बहुत हम दुख में रहनी और हुए चलते क्या सुख हो जाई हमारा तो आइब तो कब धोती या कुर्ता पहनाई। हाँ चलो चलो ठीक बा। तारा मुँह में घी शक्कर चलो। चाउर ना मिले तो कम से कम 51 रुपया भेटाइल न। इतना दिन में तो हमार 2-4 दिन के काम चल जाई। का भगवान कितना दिन तक इहे दिन दशा देखब आ कहिया हमरा के उठा के लेके जइब। मन नहीं करते संसार में जिए के आ रहे के। तंग आ गइल बनी हम। के बाहो केहू बाटे। अरे कॉमन हरे दिन रात एकदम जब तनी सुतत तनी तो सुतल दुसवार कइले रहत न स आके पिटा ही लागत न स। हे भगवान का से का सुने के पड़त आटे। बाबा रहुआ गुण लागत न बाबा। खुश रह आनंद रह। देखी बाबा गुस्सियाए मत हमरा पर। जब तनी सुतत तनी न त आके लइका पीटे लागत न स केवाड़ी। अब यही से मुंह से निकल गइल ह उल्टा सीधा। आ जाए दो हमार तो निजा घाटा बा। हर दुआरी इहे सुनही के मिलता। अब पापी पेट के सवाल बस ससुरा। अब भोजन से भेंट नहीं के होखत यही से ये दुआरी वो दुआरी भटके के पड़। ना बाबा हम खाना बनैले बनी खा ले। चनी हो जुकी आराम करी आई त। अरे आराम तो हराम बा। आई बाबा। हाँ ये घामा में मिजाज थाक जाता न। गर्मी के मौसम ऐसा है हो कि निक निक जाना के हालत खराब हो जाला। बाबा कुछ कहे के रहल है आपसे कहीं। अरे कह हम तो जानते बानी कि जब दलान में तू बैठलू तो कुछ न तो कुछ जरूर कहे को। जनतनी जतना हमारा आस पड़ोस के लोग बावा न उतना हमनी के देख के जरूरत नहीं। अब का बताई आपसे। जाए दो देख के जरे वाला के जरे दो जानलू। जब भगवान ना चाहिए न तले के केहू के कुछ होई वही ना। ये बात तो सही कहतनी लेकिन भगवान दू आँखी देखत हवा न। जे खराब करता ओकरे पीछे भागत ना, जे बढ़िया काम करता ओके तकतो नहीं खा। देखो करम के फल मीठा होला। जे अच्छा करला ओकर के तन मेरी कष्ट भी भेटाला लेकिन जिंदगी भर सुखी से जिएला। हमार मरद दिन रात एक कइले रहत न काम के पीछे लेकिन 1 रुपया घर में नहीं खे बचत समझनी। अब का अपन दुख बताई आपसे। सब घर के यही समस्या बा। एक दूसरे के देख के सब जरे वाला बा। कनिया बाबा तनी झाड़ फूक देती चाहे तनी हाथ तन देखावा तो अपन।
अरे रेखा तो तार सब कुछ सही सही बात है, सुखी संपन्न जिंदगी जिए वाले बाड़ू तो अब काहे उतना दिक्कत बा बाबा? अब तनी मन जानते बाड़ू कि जब पटीदार रहेला ना तो घर में तनी मनी कमी रहेला तो एहर से वह ठेलाला एहर के वह ठेलाला तो कष्ट तनी मनी झेले के पड़ेला। तब एकरा खातिर का करे के पड़ी बाबा बताई? अब एकरा खातिर तनी मनी पूजा पाठ करबू ना तो सब कुल तहार दुख दूर हो जाई। पूजा पाठ कहतनी, पूजा पाठ तो हम साँझे सवेरे दोपहरिए तीनों टाइम करी ना, तब हमारा घर में कुछ सफलते नहीं खे होत। तू टेंशन मत ला, तहारा के ऐसा चीज हम देते ना आ तू ले जाके घर में बांध दियो। सारा पटीदार तहार केतनो कुछ करी न तो तहार कल्याणे कल्याण रही, बुरा ना होई जानलू। कौनो दिक्कत ना कौनो दिक्कत तकलीफ होखबे ना करी। ल है धर एक कैसन कपड़ा में बांधे के पड़ी बाबा? काला कपड़ा में बांध दियो आ दुआरी पर टांग देम। अरे दादा सब कोई के देखा के टंगबू तो शौक ना हो जाई कि लागत कि कुछ टंगले बिया, छिपाइए के टंगियो कि केहू देखे मत पावो। ठीक बाटे बाबा, और कुछ देख सुन ले बढ़िया से, जनी जितना पैसा रुपया लागी हम देवे के तैयार बानी, लेकिन बस हमरा घर में ना सुखी शांति बनल रहे। तू टेंशन चिंता फिक्र छोड़ दो। ए बाबा प्रणाम। खुश रह। जानतर बाची तहारा घर में ना सब सुखी संपन्न रही, टेंशन आ चिंता फिक्र सब दूर रही। बस इहे चाहतनी बाबा। बाबा एगो बात पूछी खिसियन ना। अरे बबुआ बाबा के ऊपर नाराज ना होलन, तुम दिल से पूछ आ दिल खोल के पूछ। अच्छा ये बताई कहूँ निबुआ तो बैठ के का करत रही जा? जानतर बबुआ एक जना रहलन तो दुखम सुखम होत रहल। अच्छा दुखम सुखम वो अपना पटीदार के बारे में कहत रहलन। का कहत रह? ये कहत रहल कि ए बाबा सरवा हमार पटीदार 2 ताला से 3 ताला पिटवा लेलस, अब ओकर खूब तरक्की होता, कोनो ऐसा उपाय कर न कि ओकर तरक्की रुक जाए। अजी और कह देनी जनते बड़ा बाबा और घरदानी हमारे लगे सर समस्या के हल बाटे, बस उनकर के हम दे देले उपाय कि टेंशन चिंता छोड़ दो बबुआ, ल जौन तू चाहत रह तौन हो जाई। ए महाराज हमारे पटीदार रहन बड़ा गुस्सा नकुलवा रहला हो। अच्छा तो यही बाबा के देखावत हम हां यही बाबा ले देखावा तो न असर उहे कुछ करत न सन त हमन के आगे नहीं जे बढ़त। बाबा न कुछ फंस गई नहीं सुनलू न अजी बाबा में ना रहल न कि ई ओकर पटीदार हो। ई सब काम में बहुत रिस्क न बा, दोनों ओर से कुचाई के बा, कुछ न कुछ उपाय लगा के बचल जाए। बबुआ ऐसा कोनो बात नहीं खे बाबा देखी। अच्छा केहू के कहाला से बात कुछ कही थोड़ा बाबा, होला। जे ऐसे करेला ना तो पिटइबो करेला, समझनी लात घुसा खाला। ए बाबा छोटा बाबा से सना बतिया जाला कौन ऐसा उपाय करी ना कि उहे सारा दबर हो हम उठ रह। उपाय बता दलो ने बच्चा, तार पटीदार चाहिए कुछ करी ना तो कुछ होई ना। अच्छा बता देल भाई ना। अरे सुन कारण देले ना, बानी बाबा के बस पैसा मिले के चाहिए, वो नहीं मिलता तो ओनी का करता ना, ए नहीं मिली तो एनी का करी हां, घुसखोर बा ना। ए बाबा रवा जवान को हम न तमन देम 2000 4000 5000 200,000 रुपया दे देम, लेकिन ऐसा करी कि हमर पटीदार न एकदम नीचे रहो नीचे। बुझाता दोनों ओर से कुचाए वाला बा। ए भैया केहरो के रातों दिन काम करी ना महाराज। के भला करे के चाही। बबुआ देखा जा, अब हमरा के छुट्टी दो जा, हम जाइए जाले। छुट्टी तो ना दिए बाबा। हाउ कमवा हमके बता दी जौन ओकरा के बतैनी ही हमरो बता देले बनी। ऐसे एकदम ठीक हो जाई ना बाबा। हां एकदम ठीक हो जाई। का करे के भाई? अरे काला कपड़ा में मैं दुआरी में बांध देगा कि केहू के नजर गुजर मत पड़ो, दम छिपा के। अच्छा ठीक बा। तो बाबा कहाँ रहे नी जी? कहाँ रहे ना बाबा? ओ जे चल होती जा हमनी के घूमता फिरता है ना, हमरा कोनो घर बा ना दुआर बा ना कुटिया बा ना महल बाटे, जहे बनाई ना तहे खाई ना तहे सुत जाई ना। ई बाबा हमारे घरे रोक न जाई, एगो दलान रुआ के दे ना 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 बच्चा ऐसा काम मत कर। देखो साधु संत फकीर के कोनो डेरा ना होला ना कोनो रौन बसेरा होला, ठीक न? जहे साँझ तहे बिहान तू हमरा के बांध के रखब ना रहम तब ना
तो बाबा फिर कोनो दिक्कत होई तो कैसे आपसे मिले के हमनी के? सुन दिक्कत ना हुई। अरे कैसे दिक्कत होई हो? मन चंगा तो कठौती में गंगा, तार मन में खराब रही तो तार काम कहाँ से ठीक बा सफल ठीक होई? बा बाबा, ठीक बा ठीक बा, निकली तब ठीक बा। बाची कुछ ली आव बाबा के दे दीजिए पैसा वैसा रख ले ए बाबा छूछे ना विदा कल जाला। बाबा ए घड़ी ऑनलाइन चलता, अब कहीं तो 151 रुपया डाल देते नहीं मोबाइल में। बाचा हम मोबाइल ना चलाई ना, हम नेटवर्क से दूर रही ना। आजकल जानते बड़ा कि बिजली टपकता, ढेर लोग दुनिया से टपक जाता है। अरे 200 रुपया नहीं खे। चली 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 तब घर में दे देते नहीं चली बाबा। दुवरिया पर। हाँ जान तरू ये बाबा के न कोनो भरोसा नहीं खी, हमनी के चल के दूसर बाबा से दिखावे की। यही से न कहनी हो कि आता पता ले लें। अरे आता पता का लेली बाबा न हमार पटीदार के देखत हन, हमनी के ना निमन से देखी। चला इनके चली बाबा। बाबा हाँ हाँ बच्चा आई दोरा आप हमदे तनी पैसा। ई तो बड़ा हम बड़ा बढ़िया जाल में फंसे वाला रही। भगवान कह कि बच गई, कहीं हमरा के पिटल हसन ना, इधर हमरा के पीट दिल रहता सन त मैल हमारी इज्जत उतर गई रही ससुरा के।